जय जोहार संगवारी हो, तुमन कैसे हो बताहा। खेत में हमन ला ना सांप के जोखिम मिले हे। ए दे। खेत में बंदर बैठे हे। मेन गेट के पास फिर से आ गए संगवारी हो, ए दे। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज फिर से एक नए व्लॉग में। संगवारी हो, मैं अभी एक गौशाला के पास में खड़े हूँ। ये भाई मन संग बैठे हूँ लकड़ी में सड़क पास, घाम तापत। अभी हमर गांव के सब आदमी मन ह पैरा डोहारा संगवारी हो गाय मन बर, त हमन इही साइड आ गए हन घूमे बर। अउ अद्दे उलदात भी हे, देख सकत हो ट्रैक्टर में। अउ अभी अउ कई ट्रिप आही, त वीडियो में लास्ट तक बने रहू। हमन इही मेर बैठे हन, दिखाबो तीर ले जाबो त मिलथा थोड़ा देर बाद। जय जोहार संगवारी हो, तुमन कैसे हो बताहा। तो संगवारी हो, ए भाई मन अभी मोरे व्लॉग ला देखत हे, देख लो मोरे व्लॉग चलत हे मोबाइल में, अउ बैठे हम वही में। देखो, एक ठिकाने देख तो कतेक बड़े विशेष पैरन। ये तो हमार भाई बनात हे व्लॉग देखे बर संगवारी हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। एकर खुद व्लॉग बन गई, मतलब पता नहीं है। संगवारी हो, वो देख लो, अभी पूरा लाइन से ट्रैक्टर आत हे, पूरा पैरा भरा। अभी जाबो संगवारी हो, हमन पास से दिखाबो उलदही त। सुनील भैया। वीडियो में लास्ट तक बने रहो। अबे, वही बना के गोपी काया बैठा ले रे। गोपी काया। संगवारी हो, हमन जात हन गौशाला अंदर, दिखाबो पास से। वो जात ट्रैक्टर मन ह, हमन जात हन अंदर, ये तो छोटे छोटे लइका मन संग। क्या? क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल। मेन गेट के पास फिर से आ गए संगवारी हो, ए दे। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। संगवारी हो, ए दे हमार अशोक भाई पीछे रही गे रहिसे, तो आवत हे लुका के गेट के पाछू में। देखा संगवारी हो, पूरा हमार बच्चा गैंग ला। वो तो होगा। तो ए दे अभी पैरा ल उलदत हे, अब खोलत हे डोर उर कसे तेन मन ला। बस ये थोड़ा देर में उलदा जही संगवारी हो। दो ठो ट्रैक्टर खड़े हे ए मेर फुल पब्लिक हवय ए मेर। मिलथा थोड़ा देर बाद। अभी ये जाली ताले कूद के जात हन। कूदे नहीं सकत हन संगवारी हो। संगवारी हो, ओ मेर पैरा उलदात रहिस, तेन मेर गे रहेन, त वीडियो बना मना कर दिस संगवारी हो सब। त हमन खेत साइड आ गेन घूमत। शाबाश बेटा। खेत देखे रहा ना सब भाई बन के। संगवारी हो, ए दे अभी खेत में हमन ला ना सांप के जोखिम मिले हे। ए दे। देखा सकत हव। ओ भाई, कहात हे दे भाई। ए दे, एक ठो मिले हे दे। खतरनाक हे संगवारी हो, बहुत लंबा हे यार। बात तो सही है। हटाना टूट गई रे। अपन गला में लपेट ले। ए देखा संगवारी हो, ए खतरनाक लंबा हे भाई मन पूरा गला उला में लपेटत हवन। भाई, मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। अभी संगवारी हो, हमन थंबनेल पिक निकाले बर फोटो वोटो थोड़ा खिंचवात हन। तो फोटो अभी खिंचवाबो हमन ह थंबनेल पिक बर। भाई हमर वीडियो बनात हे संगवारी हो, अउ मैं भी ओकर वीडियो बनात हूँ। देखा संगवारी हो, खेत म बंदर बैठे हे। ठीक से दिखत हे कि नहीं दिखत, नहीं पता, बहुत दूर में होए के कारण फटत फोटो ह। A few moments later. संगवारी हो, हमन अभी ट्रैक्टर में बैठ चुके हैं। मैं, अशोक, अउ ए दे सब जाबो अभी घर ट्रैक्टर में, क्योंकि अभी खाली होते हैं सब पैरा उरा। ट्रैक्टर में बहुत मजा आने वाला है, जाबो तो। तो आज के वीडियो ला यही में रोकथन। वीडियो लाइक, शेयर, कमेंट करके चैनल ला सब्सक्राइब कर दो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ।